की केवड़ी। और हमने के बीच में हमने के प्यारे प्यारे यूट्यूबर भैया लोग स्वागत बा, अभिनंदन बा। अतन मीठा मीठा थप्पड़ी बाजी नु हमने के माई के जगराता में आइल बनी जा। तो जगराता माने का चुपचाप बैठल ना जाला, जेकर जितने बुझाई धीरे धीरे जोर से नाचल जाला, झूमल जाला। हमने के डीजे बजा के अब परछावन में तो रोजे नाचत नहीं जा, लेकिन हे माई के दरबार में जे ना नाचल ओकर का मतलब बा जीवन के। तो सब कोई मीठा मीठा थप्पड़ी बजा के कहे के बा कि नारियल चूनरिया लेके, नारियल चूनरिया लेके